मया के चिन्हा, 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 देवच नहीं बुड़ गे दिन हा, दिन हा, दे दे ना वो, ले ले ना वो, दे दे ना वो, ले ले ना वो। मया के चिन्हा, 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 देवच नहीं बुड़ गे दिन हा, दिन हा, दे दे ना वो, ले ले ना वो, दे दे ना वो, ले ले ना वो। जय जोहार संगवारी, स्वागत है आप मन के हमारे एक वीडियो में। तो आज मैं आप मन ला छत्तीसगढ़ के एक ऐसे स्टार से मिलाने वाला हूँ और हमार चैनल में एक नवा पहुना भी कही सकत हन। तो आज हमर नवा पहुना के साथ आप मन ला मिलाने वाला हूँ। तो एला तो आप मन जानते हो, संतोष धुर्वे के नाम से बहुत ही फेमस है भैया हा। तो आज नवा पहुना है, तो एकर संग खास बातचीत करबो, एकर सिंगिंग के बारे में कैसे शुरुआत करिस हे, एकर पूरा आप मन ला बातचीत करबो, गोठ बात करबो, आप मन से रूबरू करवाबो। तो अभी हमन ह संतोष भैया के घर म हन। तो भैया, सबसे पहले आप मन बताओ कि आप कहाँ से हो, कहाँ के रहने वाले हो? जय जोहार, जय नागा बैगा, नागा बैगिन के साथ म जय छत्तीसगढ़ महतारी। अउ मोर अपन कलाकारी के दुनिया ला जब बताथंव लोगन ला, तो मोला खुद यकीन नहीं होय कि वास्तविक में मैं कलाकारी छोटे दौर पे प्रारंभ करे रहे हूँ। और आज मैं एक छत्तीसगढ़ अंचल म एक मोर नाम से मोर चेहरा ला व्यक्ति मन पहचानथे, तो बड़ा गर्व के बात होथे। तो मैं आप मन ला ये अपन कलाकारी के प्रारंभिक स्थिति ल बताहूँ भैया, कि मोर बचपनी से ये संगीत क्षेत्र में बहुत ही रुचि कहा जाए। हाँ। और मोर माता पिता के आशीर्वाद, कृपा ए, जेन मोला शिक्षा लेवल ला स्पेशल तरीके से पढ़ाई करे के बाद एक शिक्षाकर्मी वर्ग 3 के सर्विस में भी हूँ। हाँ। और ओकर साथ में मोर पिताजी शास्त्रीय संगीत के खुद गायन कलाकार हे। हाँ। हारमोनियम में बेहतरीन गाथे। हाँ। तो ओला देख के, ओला सुन के बचपन से ही एक मोर कलाकारी के दुनिया स्पेशल तैयार होइस। हाँ। और कैसेट लॉन्च करे मैं अपन छत्तीसगढ़ अंचल म, रायपुर म, ये अपन स्वरांजलि स्टूडियो से, हाँ। है ना, डोलिया बहरा नदिया नरवा करके मोर गीत रहिस हे। हाँ। तो वो गीत से मोर प्रारंभ होइस। हाँ, तो सबसे पहली गाना आपके यही रहिस हे? हाँ, सबसे प्रथम मोर वही डोलिया बहरा नदिया नरवा गेंव तरिया पार मा, हाँ। मोला धोखा देव डोंगरी के खार मा, ये गीत से मोर दुनिया प्रारंभ होए हे, हाँ। गीत संगीत के दुनिया ह। और भैया, आप मन सबसे पहली ये गाना के सिंगिंग के क्षेत्र में कैसे आपके मन में आइस कि मैं गाना गाऊं, ये क्षेत्र में जाऊं, कैसे मतलब कि आप मन एकर शुरुआत करे हो, कब से करे हो? हाँ, एकर शुरुआत अब मोर एक सपने रहिस हे कि कलाकारी तो करना ही करके। हाँ। पर एक अपन लाइफ होथे, हाँ। बैचलर लाइफ होथे। हाँ। मतलब एक यंग जवान अवस्था के दौर म लोगन ला बहुत प्रकार से, कई प्रकार गतिविधि सामना करे ल पड़थे। हाँ। तो एक प्रकार अपन शौक भी कहा जाए और ओला एक संगीत के दुनिया के शुरुआत भी कहा जाए। हाँ। तो मोर संगीत के शुरुआत वही बताए हूँ, बचपन से ही मोर शौक है। हाँ। लेकिन वो जो गीत रहिस हे, मैं अपन पढ़ाई लाइफ में गुनगुनाते रहूँ, बनाते रहूँ। हाँ। तो वो गीत ला ऐसे गा के देखूँ, थोड़ा ट्राई करके करके रायपुर गए हूँ। हाँ। और रायपुर स्टूडियो जा करके वो गीत ला रिकॉर्डिंग करायो तो अच्छा बनिस। हाँ। और धीरे धीरे इसने रिकॉर्डिंग कराते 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 मतलब अब एक पेशा बन गए हे। हाँ। एला लोगन मन हमर गीत संगीत ला एक अच्छा तरीका से पहचानथे कि ये संतोष धुर्वे जी के गीत है करके। हाँ। तो ओमा हमन ला बहुत लाइक कमेंट आथे तो बहुत खुशी के बात होथे। हाँ, एक सिंगर के लिए के पब्लिक मन काम, माने मूवमेंट देथे करके, का उनका रिस्पॉन्स है करके जब पता चलथे तो बहुत अच्छा फील होथे। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। हाँ, तो भैया, अभी तक के आपके सिंगिंग में सबसे फेवरेट सॉन्ग कौन सा होए हवे? सबसे फेवरेट सॉन्ग मोर कम से कम चार पांच कैसेट लॉन्च करे के बाद मोर एक गीत आइस, मया के चिन्हा चिन्हा दे दे ना वो ले ले ना करके। हाँ। तो ये मया के चिन्हा चिन्हा गीत ला लोगन मन जानिन सुनिन ना, हाँ। तो ओमा बहुत रिस्पॉन्स, बहुत मया दुलार आशीर्वाद लोगन के मिलते गिस। और ये मया के चिन्हा गीत ला मोला भी यकीन नहीं होत रहिस हे कि ये रायपुर शहर जैसे हमर स्मार्ट सिटी मा, ये ह डीजे मा धुमाल म और हर छट्ठी शादी बरही म ये चले होही या चलत हे, इसे मोला अनुभव नहीं होवय। हाँ। पर मैं एक दिन अचानक रायपुर अपन कुछ सांस्कृतिक दुनिया से गे मैं हूँ। हाँ। तो वो गीत के बारे में मोला अच्छा सुपरस्टार जैसे अपन अनुज शर्मा जी के फिल्म में काम करने वाला भैया मन से मुलाकात होइस। हाँ। और खुद फिल्म में गायन करने वाला शिवा जांगड़े भैया जी से भी मुलाकात होइस। हाँ। सांस्कृतिक कार्यालय में। तो उखर से मोला पता चलिस कि आपके गीत हिट हे, मया के चिन्हा रायपुर शहर में चलथे, इसे करके बताइन ना, तो बहुत खुशी होइस। और ओला मया के चिन्हा गीत ला मोला यकीन नहीं रहिस हे, बिहार से, यूपी से, आंध्र प्रदेश, मतलब भारत देश के बहुत से राज्य में, हाँ, ये गीत ह चलिस और रिस्पॉन्स मिलिस, मोला आशीर्वाद मिलिस। तो हाँ, तो भैया, मैं चाहूँ कि आपके फेवरेट मया के चिन्हा जेन गाना है, आप गा के सुनातेव कि स्टूडियो से बाहर आपके चाहने वाला, मतलब स्टूडियो के बाहर आपके जो आवाज़ है वो भी सुनना चाहिए। तो बिल्कुल, बिल्कुल, तो मैं चाहत हूँ कि हमर जेन पब्लिक हे, दर्शक हे, उमन ह आपके रियल आवाज़ ल भी सुने। बिल्कुल, आवव, मैं अपन मया के चिन्हा, मोर लाइफ के कहा जाए, मोर चेहरे ला परिचय देने वाला गीत है और मोर नाम के एक इतिहास है, मया के चिन्हा। तो आवा, मैं वो गीत ला लेके आप मन के बीच में प्रस्तुति करत हूँ। मया के चिन्हा, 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 देवच नहीं बुड़ गे दिनहा, दिनहा, दे देना वो, ले लेना वो, दे देना वो, ले लेना वो। मया के चिन्हा, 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 देवच नहीं बुड़ गे दिनहा, दिनहा, दे देना वो, ले लेना वो, दे देना वो, ले लेना वो। बहुत ही भैया, आपके आवाज़ में बहुत ही जादू है। दर्शक मन ला ये आपके गाना बहुत ही हिट होइस, पूरा छत्तीसगढ़ के कोना कोना में चलिस। तो भैया, सबसे पहले जानना चाहबो कि ये गीत के रचना कैसे हो रहिस हवय? ये गीत के रचना अपन कभी होथे एक मयारू मन के मिलन या दगाबाजी, धोखाबाजी, तो ओला मोर रचनाकार जेन हे वीरेंद्र मरावी जी, हाँ। वो ये गीत ला अपन रचना करिस और कुछ कुछ मैं भी टिप्स देंव, हाँ। कि मया के चिन्हा मतलब कोई भी सामान, वो मया के चिन्हा हो गए, कोई भी वस्तु। हाँ। तो वो कोई भी वस्तु ला अगर प्रेमी प्रेमिका के बीच में आदान प्रदान होना, मतलब मया के चिन्हा ला लेन देन करना। तो मार्केट में हमन देखन कि कई प्रकार के अपन महबूबा महबूबी मन, हाँ। अपन मतलब कहा जाए अपन दुनिया ला मया के लेन देन करना, हाँ। प्रेम के साथ में लेन देन करना, अपन दुनिया के कुछ भी इतिहास बनाना। तो वो सारा चीज ला देखते हुए मोर वीरेंद्र मरावी जी और बीएस शिक्षक, मोर पार्टी के मैनेजर, हाँ। और खुद मैं, ये सब करके और साथ में मोर भाई ललित धुर्वे जी, ये सब हमर मया के चिन्हा गीत म विशेष हमर सहभागिता सब झन के रहिस। और मोर टीम है छत्तीसगढ़ महतारी के मया, मोर संस्था टीम के नाम है। हाँ। तो वो सारा मोर टीम के व्यक्तित्व मन के सब कार्य रहिस, आशीर्वाद प्रदान होइस, उखर सहयोग मिलिस, तो ये गीत ला हमन फिर छत्तीसगढ़ अंचल में लॉन्च करेन, तो काफ़ी अच्छा रिस्पॉन्स आइस। तो बहुत बहुत धन्यवाद है मोर छत्तीसगढ़ के जितना भी मोला जानने वाला, मोला चाहने वाला, मोला मया दुलार करने वाला मोर भाई बहिनी और मोर जम्मू संगवारी मन ला कि छत्तीसगढ़ी बोली भाखा ला आप मन जानव, सुनव, समझव, ताकि दूसर देश प्रदेश म जैसे शब्द ला अपन बोली भाषा ला जानथे और पहचानथे, वही प्रकार के छत्तीसगढ़िया मन के भाषा ला भी पूरा भारत देश पहचाने। यही मोर सिद्धांत लेके चलथंव मैं। बहुत ही अच्छा सोच है भैया आप मन के। और भैया, आप अभी तक तो आप मन ह बहुत सारा प्रोग्राम दे हो छत्तीसगढ़ के कोना कोना म, त सबसे पहले आप मन ह कहाँ प्रोग्राम दे और कैसे आपके एक्सपीरियंस रहिस के स्टेज म गए त आप मन के कैसे रहिस के पब्लिक के सामने म जाके अपन प्रस्तुति देव, त का रहिस हे आपके वो समय के एक्सपीरियंस? वो ऐसे रहिस हे कि मैं पढ़ाई लाइफ में मोर प्रदर्शन हा स्पेशल ही रहिस हे। हाँ। मोला कभू नहीं लगिस कि मैं कुछ कार्यक्रम करत हूँ तो मोला डर लग जाए। हाँ। कई व्यक्ति मन ला रहिथे कि झिझक रहिथे कि मोला डर लागत हे कि मैं कैसे बोल पाहूँ, लेकिन मोला ऐसे कभी मोला एहसास नहीं होइस कि मैं कोनो चीज़ ला डराऊँ या मोला झिझक लगत हे। ऐसे मोर भावना म, मतलब, प्रेरिते नहीं आइस कि तैं कुछ चीज़ ला डरा संतोष, ऐसे माने मोला डर के भावना नहीं होइस। मोला मंच के बात रहिस तो मैं मंच अपन दसवन डहरिया भैया डाला महुआ वाले मोर आदरणीय के रूप म रहिस हे, काबर कि ओखर इहाँ जाके मैं सीखत रहेंव। हाँ। और गोविंद राठौर जी अपन भोरटोला वाले सर जी, वो भी गायक हे और दोनों गायक हे। तो एखर मन से और भाई मोर मान सिंह ध्रुवे, मोर बड़े भैया, ओकर साथ में हमन जाके सीखन। और मोर कार्यक्रम के प्रथम प्रस्तुति मोर खुद के द्वारा नहीं होइस, काबर कि मैं दूसर के पार्टी म जात रहेंव, हाँ। मतलब सीखत रहेंव। हाँ। तो मंच के प्रस्तुति, दसवन डहरिया के मंच के माध्यम से प्रस्तुति करे बर मोला गीत गाए बर मौका मिलिस। तो गीत म ऐसे रहिस हे कि मोला रात भर वो मंच म मोला खड़े रह के एक दर्शक के भांति, हालांकि मैं एक पार्टी लेवल के उखर साथ के व्यक्ति हूँ, लेकिन मंच म मैं दर्शक बन के देखा हूँ कि प्रस्तुति कैसे होथे। तो मोला मोर गांव के लड़का मन टकटोइया, चतरी, मंगली के मन जाने कि ये संतोष ध्रुवे भी स्पेशल कलाकार है, हाँ। इसको भी गाना दिया जाए, ऐसे करके मांग करेन। तो टकटोइया में दसवन डहरिया जी के 2011-12 में कार्यक्रम प्रस्तुति होइस ना, तो मोला एक संझा बेरा आबे ते परिया म वो, खड़े तोला देखिहौं टकटोइया म वो, ये गीत ला मैं प्रस्तुति करेंव मंच म प्रथम, और वो टकटोइया म प्रस्तुति करेंव और टकटोइया के बारे में ही गीत गाया मैं। हाँ, ये मोर प्रस्तुति रहिस हे। तो भैया, अभी आप मन ह छत्तीसगढ़ के अलावा अउ कहाँ-कहाँ अपन प्रोग्राम दे हो? छत्तीसगढ़ के अलावा मैं मध्य प्रदेश में भी कार्यक्रम दे चुके हूँ, हाँ। है ना। छत्तीसगढ़ है, मध्य प्रदेश है, हाँ। और अपन ये का बोलथे, ये छत्तीसगढ़ से लगे हुए मतलब राज्य है। उड़ीसा थोड़ी। उड़ीसा के समीप में पड़थे वहाँ, हाँ। है ना। तो ये तो मतलब सारा छत्तीसगढ़ के बाहर बाहर भी कार्यक्रम दे चुके हैं, हाँ। हाँ, तो भैया आप मन ह छत्तीसगढ़ के या कोई भी हिंदी जेन सिंगर है, कोई भी है, त काखर आप मन अनुसरण करत हो अभी तक के? आपके कोई फेवरेट सिंगर होही जेखर आप मन ओखर अनुसरण करत हो, ओखर से देखत सीखत हो, ऐसे कौन है? बिल्कुल, बिल्कुल। मैं छत्तीसगढ़ के सुपर स्टार और मोर दिल में बसैया कलाकार हे ओह, और बचपन में ओखर गीत मन ला बहुत ज़्यादा गुनगुनाए करत रहे हूँ। तो मैं गोरेलाल बर्मन जी के गीत मोला बहुत ही अदा लगथे, बहुत आनंद आथे ओखर गीत। ऐसे कोनो गीत नहीं होही जेन ला मैं हा नहीं गुनगुनाए हूँ या नहीं गात हूँ, काबर कि ओखर गीत मन हा अब पहिली जमाना से लेकर आज तक के ओखर आवाज़ जेन हे, सेम टू सेम आवाज़। तो ओखर आस विरह गीत, जैसे ओखर भाजी टोरे ला आबे वो, ये मन हा एकदम नाचे के लायक गीत। अउ ओखर पहावत बिहना छुनुर छुनुर रेडियो सिंगर कलाकार के रूप में भी सुनन। तो ओखर गीत मन ला गुनगुनाते गुनगुनाते मैं आज खुद छोटे से कलाकार बन गए हूँ और पब्लिक मोला खुद, वो मन जैसे बतौर हे पब्लिक के सामने में, वैसे मैं भी जात हूँ, तो पब्लिक मोला मोर सामने में भी हजारों के संख्या में भीड़ हो जाथे। तो बड़ा गर्व के बात होथे कि पब्लिक मोला मोर चेहरा से जानथे, पहचानथे, तो ओमा बहुत खुशी के बात होथे। हाँ। और भैया, आने वाला दिन में आप मन के कौन कौन से एल्बम और सॉन्ग आने वाला है? अभी आजे फिलहाल मोर स्टूडियो से बात होए हे। हाँ। स्टूडियो से फोन आए रहिस हे, हाँ। कि मोला मतलब गीत गाए बर आ ऐसे स्टूडियो से, तो अभी नया आने वाला है मोर गीत हे। हाँ। थोड़ा गुनगुना देता हूँ। हाँ। सड़क मा रे, सड़क मा रेंगे, रेंगे मोर ले हटके। अब तो टूरी तोला छोड़व नहीं वो, कहाँ जाबे ते बच के। सड़क मा बे, सड़क मा रेंगे, सड़क मा बे, सड़क मा रेंगे, रेंगे मोर ले हटके। अब तो टूरी तोला छोड़ंव नहीं वो, कहाँ जाबे तैं बच के। अब तो रानी तोला छोड़ंव नहीं वो, कहाँ जाबे तैं बच के। बहुत ही सुंदर भैया, बहुत ही सुंदर गाना है। आने वाला दिन में पब्लिक मन जरूर पसंद करही, बहुत ही हिट होही। बिल्कुल, तो बिल्कुल। भैया, आओ आप मन से जानबो कि आप मन ह अभी तक के अपन संगीत के क्षेत्र के अलावा अपन दैनिक जेन लाइफ हवय, ओमा अउ का का काम करथव? जैसे कि अभी तो सिंगिंग के अलावा अउ आप मन का करथव? आपके परिवार में कितना झन हव? आपके पूरा मोर परिवार में हमन तीन भाई हन। हाँ। और मोर माता पिता हे। हाँ। और मोर तीन बच्चा हे। हाँ। लड़के लड़का हे। हाँ। है ना? तो ये मन ला अब हमन खुद शिक्षक हन। हाँ। है ना? दोनों भाई हन, मैं भी हूँ। हाँ। और मोर छोटे भाई ललित भी शिक्षक हे। हाँ। दो भाई शिक्षक हैं, माता पिता मन भी अभी वर्तमान में साथ में रहिथन। हाँ। कोई प्रकार के अव्यवस्था नहीं है, घर में सब चीज व्यवस्था है। हाँ। तो मोर श्रीमती है बसंता जी, वो भी मोर साथ में सिंगिंग के काम बर साथ देथे, गायिका के किरदार निभाथे। हाँ। गायक तो मैं खुद हरंव। हाँ। तो ये मा हमर फैमिली से, मतलब, कलाकार के दर्जा हमर पूरा फैमिली है। हाँ। तीन चार झन, मतलब, पर्सनल घर से हमन कलाकारी के लिए जाथन। हाँ। और मोर टीम मा साथ देने वाला मोर वीरेंद्र मरावी जी और बीएस शिक्षक। हाँ। और दल्लू धुर्वे जी है। हाँ। और ललित भाई मोर छोटे। तो ऐसे करके पूरा टीम के साथ में अपन हमन कलाकारी के किरदार निभाथन। ऐसे शिक्षक और कलाकारी ही हमर है। और खेती किसानी तो आम बात है, खेती किसानी हर कोई के। हाँ। थोड़ा बहुत रहिथे, उतना ज़्यादा तो नहीं है। हाँ। है ना? तो अपन बस ऐसे जीवन यापन बढ़िया चलत है। हाँ। तो भैया, अभी तक के आपके जेन गायकी के क्षेत्र में सबसे ज़्यादा आप मन ला कौन प्रेरित करिस हे और सबसे ज़्यादा सपोर्ट आप मन ला कौन करिस हे अभी तक के? मोला प्रेरित, अब माता पिता मन पढ़ाई के दर्जा ला स्पेशल प्रेरित करे हैं। हाँ। सिटी लेवल में रह के मैं पढ़ाई करे हूँ। हाँ। तो वहाँ स्पेशल ही पढ़ाई होथे। हाँ। तो पढ़ाई के बाद हमन ला माँ बाप के प्रेरणा आशीर्वाद ही और मोर बड़े पापा आदरणीय सेमलाल बैगा जी। हाँ। जो पूर्व, मतलब, कहा जाए तो वो क्षेत्र में एक डांसियर के रूप में काम करत रहिस हे। हाँ। नाचा गम्मत पार्टी में, तो उघर सब प्रेरणा मिलत रहिस हे, माता पिता के प्रेरणा मिले हे। हाँ। तो भैया, आप मन हमर छत्तीसगढ़ के जेन पब्लिक हे, आपके चाहने वाला हे, तेन मन ला आप का यहाँ अपन सलाह देना चाहत हस? बिल्कुल, मैं ये सलाह देना चाहूँ कि जितना भी कलाकार आने वाला आगामी भविष्य में कलाकार दिन ब दिन कलाकार प्रस्तुति करत हे, एक से एक कलाकार हे। तो मैं जितना भी छत्तीसगढ़ वासी के जो पब्लिक हे, भाई बहिनी मन ला ये मैं प्रेरणा दूँ कि जो भी कलाकारी आप ला करना है, अगर करत हव, तो निश्चित तौर पे कला एक ऐसे अनुभव है, जेन हा आपके दैनिक जीवन ला बहुत दिन तक के आपके यादगार रखने वाला चीज़ है। कोई भी कलाकार यदि कोई गीत गात हे, ओखर सार्थक उत्तर दे करके पब्लिक के साथ में पेश करथे। तो वही प्रकार के हमन भी पेश करथन। तो पब्लिक के साथ में पेश करके हमन ला खुशी ही नहीं, बल्कि सामने वाले ला खुशी ज़्यादा मिलथे। तो और ये गीत है, जैसे आपके कोई भी एक गीत हिट हो गए, मतलब आप हिट हो गए तो जैसे पाओ वैसे गीत नहीं गा सको। हाँ। ओखर सार्थक उत्तर दे के गीत ला गावव। आपके सुर संगीत बिल्कुल स्पेशल मिलना चाहिए, लोगन ला वो चीज़ के ज्ञान मिलना चाहिए कि वास्तविक में आप गीत का गात हो, तो पब्लिक का समझत हे। तो जैसे कि कोई भी कलाकार गीत गात हे, तो मोर एक कहना है, जैसे मोर मया के चिन्हा गीत हा स्टार होइस, जब छत्तीसगढ़ अंचल में चलिस, रायपुर जैसे शहर में चलिस, भिलाई शहर में, दुर्ग शहर में, दंतेवाड़ा, मतलब छत्तीसगढ़ के पूरा शहर में चलिस। तो शहर में बड़े बड़े डीजे में और बॉक्स में शादी बरही छट्ठी वगैरह में चलथे ना, जैसे मोर गीत मन ह चलय तो एक पार डीजे में गीत चलते हैं और एक पार संतोष धुर्वे ल फोन करके आदमी सुनात हे। तो ओमा कलाकार भाई बंधु मन ला बहुत आनंद के अनुभूति होथे। और पब्लिक से मोर यही आशा, निवेदन, और जितना भी कलाकार बंधु और प्रेरणा स्रोत हे मोर, ओमन ला सादर प्रणाम के साथ आपके मोला आशीर्वाद के ही चिंता हे कि आप आशीर्वाद मोला प्रदान करिहव, ताकि मैं आने वाले समय में और अच्छा से अच्छा गीत संगीत के प्रस्तुति करिहव। और आपके ये जो यूट्यूब चैनल हे, यूट्यूब चैनल मनोहर व्लॉग ला मैं बहुत बहुत धन्यवाद अर्पित करत हूँ कि मोर यहाँ पहुँचे हो चतरी गाँव में। एखर लिए आप मन ला हार्दिक अभिनंदन, स्वागत हे कि और आगामी भविष्य में आप बिल्कुल और ऐसे काम करते रहिहव। यूट्यूबर चैनल के प्रचार करने वाला और आप मन ला अनेकों कलाकार मिले, ताकि आप भी छत्तीसगढ़ अंचल में आप अपन परिचय देवव, ताकि आप ला भी एक मार्गदर्शन मिलते रहे और प्रेरणा मिलते रहे और लोगन के मया प्यार मिलते रहे। तो मनोहर व्लॉग। बहुत बहुत धन्यवाद भैया कि आप हमर चैनल में आए, अपन कीमती समय निकाल के हमर से बातचीत करे। बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद।